गामां के मजाक देखण आळ्यां नै म्हारी राम राम। ईश्वंती। हाँ बेबे। एक तरह तै मैं बात बताऊं। बता बेबे। आजकल बाळकां नै कम बोलणा आवै सै। अर वे बोलैं हैं फड़के। बोलैं हैं बेबे। बेबे, एक बूढ़ा आवै था चाल्या। अच्छा। अर एक बूढ़ा बैठा बैठक में होक्का पीवै। हाँ। वो बोल्या, अक बोल्या, "अ भाई," बोल्या, "वार हो री सै," बोल्या, "मैं रात नै डटूंगा, थारै डट जा।" अच्छा। तो बोल्या, "आगै नै चल।" दिख्या। और अर देख, तो जा को बड्डा माणस ना, बड्डा नै कही, बड्डा नै कही, वाह। अच्छा। आगै नै चाल। माँ की तई बाळन। ना, आगै नै चाल। तो भी आगै वा एक बूढ़ी बैठी बैठक में। बोली, बोल्या, "के?" न्यू बोल्या, "देख ले, जुल्म हो रहे हैं भाई, जुल्म हो रहे सै।" वा बुढ़िया बोली, "के जुल्म हो गए?" न्यू बोल्या, "मैं वार होगी, आगे जाणा था।" अर अच्छा। बोल्या, न्यू कहूँ था भाई, थारै डट जाऊँ। हाँ। बोल्या, न्यू बोल्या, "आगे चाल।" अर बोल्या, "बड्डा आदमी है।" मैंने सोच्या, "काल तन्नै भी वार हो जा, किते जाणा पड़ जा तो।" हाँ। अर तो फेर न्यू बोल्या के वा बुढ़िया बोली, "कोई बात ना, आड़ै डट जा।" अच्छा। देख, म्हारै ऊपर आदमी बैठक सै। हाँ। अर बोल्या, "उड़ै लोट जा, अर मैं बाळकां नै कहूँ होक्का भर देंगे।" अच्छा। अर मैं रोटी बणा दूँ। अबे वा बाळकां नै कह दिया, जा एक दो छोरे थे बुढ़िया पै। बोले, "ए भाई जाइए, वो एक बूढ़ा आ रहा था, उसका होक्का भर।" ये होक्का भरण लग गया वो। अच्छा। इतनै उस बुढ़िया नै रोटी पो दी। रोटी पो दी तो वो इतनै में दूसरा छोरा आ गया। अच्छा। न्यू बोल्या, "अक माँ रोटी दे दे।" न्यू बोली, "पाछै दूंगी बेटा, पहले ले के बूढ़ा आ रहा सै, उसकी दे आई रोटी।" हाँ। तो वे रोटी देण गया। हाँ। ना तो माँ तै न्यू पूछी, "माँ कौण है वो?" अच्छा। अर ले गया सट दे ठा के नै। अर वो होक्का भर के नै, वो बूढ़ा तो पीवै था। अर वो छोटा छोरा उसकै धोरै बैठा था। अच्छा। अर जांदे न्यू बोल्या, "रोटी धर दे उसकै आगै," बोल्या, "ला रोटी खा ले।" अर उसनै न्यू करा रहा, बोल्या, "कौण है यो?" हाँ। वो न्यू बोल्या, "मन्नै ना बेरा।" अच्छा। फेर न्यू बोल्या के, "बता ए दे नै कौण सै।" हाँ। बोल्या, "माँ का ढब्बी होगा।" हाय माँ। देखता है, आए आंदा जांदा तै रोटी दे दे, पाणी प्या दे, तो इन बाळकां तो उतरी होंगी तेरी उसका। और तो भी वो बूढ़ा तो बहुत रोया। अच्छा है। अक ओहो, रात नै जाऊं तो जाऊं मैं कित। हाँ। अर इस बुढ़िया नै दया कर दी तो देख, आजकल बेटियां का बोलणा देख ल्यो। हाँ। ओडण लुगाइयां ढब्बी होया करै सै। हाँ। शर्म की बात सै, वो न्यू बोल्या, अक जब तड़कै चालण लग गया। हाँ। अक राम राम जी। हाँ। अक चालूं हूँ मैं। हाँ। अक अच्छा। बोल्या, "इन बाळकां नै थोड़ी बैठ के समझाया करो, या समझ का कारण मतलब बात बिगड़ रही सै ना।" बोल्या, "के हो गया?" बोल्या, "थम तो धोरै बैठा के समझांदी कोन्या।" हाँ। अर बोल्या, "ये जिसी संगत में बैठे हैं ना, हाँ। उसा ए मुंह में तै बकै।" हाँ। बोल्या, न्यू न्यू बोल्या सांझ नै। न्यू बोली, "ओहो, जुल्म कर दिया।" बोल्या, "ये भी इसा टाइम भी ना रहा, मैं किते आंदे जांदे नै रोटी खवा दूंगी।" हाँ। ये तो कसाई तड़कै 2 बूढ़ा आ जा ना कोए, "आए पाणी दियो बेटी, ए, ले आए बेबे, बूढ़ा आ रहा सै, ले चाह बणा दूं।" वो भी टाइम कोनी, न्यू कहैं, "माँ का ढब्बी सै, रोज आवै सै।" आए जमा ए शर्म उतर गई बाळकां की तो। कत्ती बोलणा। हैं, इन ढब्बी तो सिवाए और कुछ अच्छा ही ना लगता। अक भाई ढब्बी है। दे भाई, हमनै तो यो काम मतलब चाहे चुटकला ला लो, चाहे किम्मे ला लो, भाई यो घणा भूंडा लाग्या यो बोल ढब्बी आळा। हाँ। ओडण लुगाइयां ढब्बी नहीं कह्या करदे। हैं? तो राम राम। और हाँ। इब आई सुन के बताओगी। बताऊं? एक बेबे छोटी ही नगरी थी। और उसमें एक लुगाई अर एक आदमी दोनों गुजारा करण लाग रहे। और उनका बेबे दो बाळक, दो बाळक। तो एक दिन वा जो उसकी लुगाई थी ना, औरत थी, वा बीमार होगी। अच्छा। तो वे खूब दिखाई, कोनी ठीक हुई, वा गुजर गई। गुजर गई तो बेबे मुश्किल हो गयो, दिहाड़ी मजदूरी आदमी करै था। हाँ। रोज न्यू मान ले बाळकां कानी देखै अर न्यू रोवै, देखै न्यू रोवै, न्यू तो बाळक रोवै, "हाय मेरी मम्मी कदे आवैगी, हाय मेरी मम्मी कदे आवैगी।" जिसकी माँ गुजरै उन्नै बेरा, उन्नै बेरा पटै सै। तो बेबे, जिसके बीर गुजरे बेबे उन्नै बेरा। हाँ। एक दिन एक बूढ़ा आ गया। उन्नै बोल्या, "भाई, देखिए तेरे क्यूकर तो बाळक बिलखै सै, के हाल तेरा हो गया, तू सब दिन दिहाड़ी करै, सांझ नै इनकी रोटी पोवै, इनके लत्ते धोवै, अर भाई तू अपणा दूसरा ब्याह करवा ले।" न्यू बोल्या, "ना ताऊ, घणा दुख हो ज्यागा, घणी घणी सुणां सां।" के बेरा किसी आ जा। हाँ, के बेरा किसी आ जा। न्यू बोल्या, "अरे के सब एक से होया करै सै, कोई भागवान भी आ जा।" न्यू बोल्या, "ना।" न्यू बोल्या, भाई दे इतनी मैं कह चाल्या, तू सोच लिए, तड़के फेर आऊंगा मैं। न्यू मान्या के भाई कुछ विचार ला के बतावेगा। हाँ। बेबे वो तो डगर गया, वो हाँ बोल्या ना बोल्या। बेबे रात नै लौट के उसनै आया विचार, अक बालकां की तो रे रे माटी हो रही सै। अर करवा ले तो तेरा फायदा रहवै। आ गया विचार। हाँ, आ गया विचार बेबे, वो आया बूढ़ा तो तड़के फेर। न्यू बोल्या, भाई के सोची? हाँ के ना? न्यू बोल्या, ताऊ देख ले ले, जी करै सै तो तेरा, मन्नै भी बालक दुखी लागै सै। लड़की टाम हो तो देख लिए। कोई भाई गरीब सी हो और जो मेरे बालकां की सेवा कर दे। हाँ। न्यू बोल्या, इसी ए सै। तो बेबे बूढ़ा नै तो अपणा करकी बात है और उसका वो मान ले, दिवा दिए फेरे। दिवा दिए तो आगी। घणे दिन हो गए भाई, इसे प्यार तो राख जमा, माँ भी याद नहीं आण दे। फेर बेबे उसनै न्यू होगी ना, साल भर हो गया। फेर उन बालकां नै दुत्कारण लागी। हाँ, उसकै आगै तो बोलै कोनी, अर पाछै तै इसी धमकावै, बेचारी वो बतावै कोनी। एक दिन वो न्यू बोल्या, दे मन्नै आड़ै काम थोड़ा था वैसे, फलाणी जगह जा सूं, मगर 2-3 दिन में आऊंगा। अर तम माँ बेटा वो सुथरी ढाल रहियो। हाँ, बालकां नै भी ठीक रखिए। हाँ, मैं कमा के ल्याऊंगा। बोली, ठीक सै, जा, कोई आंट नहीं। अर बेबे वा तो वो जांदी है, अर उसनै तो कित सुहावै, लेके दोनुआं नै, अर बण में छोड़ आई। इसी जगह छोड़ आई, उड़ै किम्मे भी कोनी। घर भी ना पावै। हाँ, घर भी उल्टे आवैं तो ना पावैं। बेबे सांझ हुई जब छोड़ के आई, रात होगी। दोनों भाण भाई अर बेबे न्यू बोली, बैठो आड़ै, मैं थारे खातर पाणी ले आऊं, तिसाए हो रहे सो तुम। वो तो क्या ना बावड़ी की जावै, वो तो रह गए उड़ै बैठे के बैठे। दोनों भाण भाई रोवैं, को आण तो रोए बे, कितनी काण रोवैं। हाँ, सही बात। फेर न्यू बोल्या, बेबे कोनी आवै माँ, भाई बड्डा बेबे छोटी। हाँ, बेबे कोनी आवै माँ, माँ तो छोड़ गई आपां नै। बोल्या, इतनी बार राखै थी, बाबू जा लिया था, इब तो क्या ना आपां नै आड़ै राखै थी। बेबे दोनों जणे उस रात तो रहे उस पेड़ तळै वा। अच्छा। तड़के उठ के नै उननै किते के में थोड़ा घणा फल पा गया अर किते पाणी पा गया, अपणा कर लिया गुजारा। फेर वो न्यू उस बण में हांडण लाग्गे नै, एक फूटा हा घर पा गया। अच्छा। हाँ, न्यू बोल्या, ए बेबे, आ जा, उड़ै एक छोटा घर सै, उसमें रहेंगे। तो बेबे दोनों भाण भाई उसमें रहण लागे। हाँ, सफाई कर लिया। हाँ, करकी सफाई अर बैठ गए। बैठ गए तो बेबे वा दिन में वो छोरा कोई मच्छी लियावै, आग बाळै, उसमें सेक ली, हैं, कोई कोई फल पा जा, उननै अपणा गुजारा कर लिया। एक दिन बेबे उननै अच्छे हो गए ना, जब हो गया साल 1.5 साल, जब बेबे वो फेर उसका बाप आया 5-7 दिन में। अच्छा। आया तो आण की ना, वो बेबे उसनै खरीदी छोरी की चप्पल, फ्राक, छोरे की बुरशट, पैंट, सारा सौदा खरीदा कि मेरे बालक इतना लिया फल। हाँ, भाई, मतलब काम बढ़िया था। हाँ, बढ़िया था गया। देख, मेरे बालक देख दिए राजी होंगे। तो आए बेबे आंधी है, मारया रुक्का उसनै तो, भाई, फलाणी है बेटी, है बेटी, हूँ तो बोल रहे। तो आई भीतर तै, न्यू बोली, बालक कित सै? बालक तो बोल्या, गए उसकी नानी कै। न्यू बोली, मेरे माम्या कै जावांगे। हाँ। न्यू बोल्या, अच्छा। बोल्या, हाँ। बोल्या, ठीक सै, तो ले सौदा धर ले, अर मैं उन्नै लिया। गया बेबे वो तो माम्या कै। हाँ, थोड़े ज्यादा। हाँ, जाके नै बोल्या, राम राम जी। उसकी सासू आई भीतर तै। न्यू बोल्या, आजा बेटा, बैठ। बोल्या, के बात है? बात, बोल्या, बालक कित सै? न्यू लखावै। अक बालक कित सै? बोल्या, बेटा, बालक तो कोनी आए आड़ै। हाँ। बोल्या, वा न्यू न्यू कहवै थी। न्यू बोली, ना बेटा, आड़ै बालक कोनी आए। ओहो। बेबे, वो तो उल्टा ही लिकड़ गया। हाँ, फिर हाँ, क्या जाता? उल्टा ही लिकड़ की नारायण की नर बेबे, वो तो घरां बड़्या एक। बालकां नै टोहण लिकड़ लिया। कोनी पाए उसनै बालक, सारा टक्कर मार ली, उसका बावळे आळा काम हो गया। तो बेबे वो बालक अपणा उड़ै किते कोई मच्छी थ्या जा, कोई फल फ्रूट थ्या जा, पेड्यां का अपणा गुजारा कर लिया उननै। एक दिन वो छोरा न्यूए टोंदा टोंदा डगर गया। डगर गया तो एक आलणा के ऊपर दो बच्चे, अर बेबे वा जो बाज के बच्चे नहीं हुआ करें, वो बाज नीचे मरया पड़्या। अर वो जिसा लखाया ने न्यू, अर वो पड़्या। ओहो, ये तो म्हारे ढाल दुखी सै। हाँ, दे इनकी माँ तो या पड़ी। हाँ, अर देखिए, न्यू मटर मटर देखो है। हाँ। वे वो दोनों बच्चियां की न्यू भर ल्याया कोली। ल्या के न, न्यू बोल्या, बेबे, बोल्या, हाँ भाई, देख मैं के ल्याया। न्यू बोल्या, अरे भाई, पेट तो अपणा ए ना भरा था, इन्नै कित खुआवांगे? न्यू बोल्या, बेबे, अपणा ए जूठा कूठा खा लेंगे ये तो। बेबे, उननै पाले ने लिए हुए। अच्छा। पाल की नर आच्छे गादड़ से हो गए हुए। गादड़ से हो गए। तो एक दिन एक आया बेबे जंगल में। आण की नै वो न्यू हांडदे हांडदे न्यू बोल्या, "यार, इसा शमशान में अर बाळकां की आवाज आवै सै।" हाँ। बोल्या, "चलो देखांगे।" तो बेबे वो गए, गए तो देख्या, बोल्या, "भाई, तम आड़ै के करो सो?" बोल्या, "हम आड़ै रहवां सां।" बोल्या, "एकले?" बोल्या, "हाँ, मैं एकले।" बोल्या, "न्यू क्यूकर?" बोल्या, "म्हारी माँ छोड़ गई हमनै आड़ै, म्हारी सौतेली माँ थी।" बोल्या, "अच्छा।" अर बोल्या, "ये बच्चे बाज के बच्चे रहे, पीछे सुतरे, वा कोई घणे कीमती बच्चे थे तेरे।" अच्छा। हाँ। तो वो आदमी उन कानी देखै अर फेर उनका बाती लाग जा। न्यू बोल्या, "तम इन बच्चां नै बेच द्योगे?" तो वो अपणी बाहण कानी लखावै, अक बेबे, हाँ, के करां? तो न्यू बोल्या, "भाई, घणी कीमत के सै, अर तम मौज मारोगे, तमनै इतने पैसे दे दूंगा।" तो उन्होंने सोची, अक बेच दो, थारा गुजारा हो जाएगा, गाम में तो चल पड़ोगे। हाँ। बेबे, उननै बेच दिया, उननै तो एक थैला रुपया का दे दिया उस टाइम। हाँ। हाँ, दोनों भाण भाई अच्छे बड़े बड़े हो गए इतने। दे के रुपया नै अर बेबे आए। आण की नै वो तो जिसे भी घर नै बड़े नै, उसका धोरै ते एक आदमी और बड़्या पाया। वो बोले नै, गेल्ले दोनों लिकड़े। तो न्यू बोले, "मम्मी, मेरा पापा?" बोली, "तेरा पापा तो तमनै टोहण गया था।" बोल्या, "फेर?" बोल्या, "फेर के, आया ही कोनी।" अर बोल्या, "यो?" बोल्या, "यो तो मेरा दोस्त है।" बोली, "अच्छा।" तो बेबे, वो तो अपणे धरे उस थैले नै अपणे पापा नै टोहण चलती है। वो थैला उड़ै धर गए, डाकण धोरै? ना, वो लको के धर गए। अच्छा। हाँ, उस ताईं कोनी दिया। ठीक। तो बेबे, वो जिसी मान ले वो आए नै, सारे ज्यूकर बूझा ताजी करी, जब सारे अड़ोसी पड़ोसी इकट्ठे हो गए। हाँ। अक भाई, तम कित तै आए रे, तम कौन सो? न्यू बोल्या, "हम न्यू न्यू सां।" न्यू बोल्या, "तम ओड ओड हो गए? अरे तम कित छोड़े?" या न्यू कहती, "इसके माम्या कै सै।" न्यू बोल्या, "हम तो को माम्या कै थे ना, हमनै छोड़्या या जंगल में। अर हम तो इब अपणा भूखा सूखा खा के नै, अर ओड ओड हो गए। अर इब हमनै बेरा पट्या, अक भाई घर भी सै थारा अर बाप भी सै थारा। जब हम आए सां।" तो बेबे गाम नै हो के इकट्ठे, बोल्या, "इसनै काढो।" हाँ, लठ पड़ो, हाँ, अच्छे, अच्छे। बोल्या, "ना, आज तो रहण द्यो, हम मेरे पापा नै टोह ल्यां।" हाँ। तो बेबे वो लिकड़ गए, लिकड़ गए तो एक शहर में, अर उसका पागल आळा काम हो रहा, our new भीत कै सहारा लाग्या पड़्या। कोई 10 रुपये गेर जा, कोई 5 रुपये गेर जा उसका धोरै। तो बेबे वो अपणा पेट भर ले उसतै। फेर जाए के नै, our new बोल्या, छोरा बोल्या, "पापा।" उसकी न्यू आँख खुली। कौन पापा कहीं आ गया? तो न्यू बोल्या, "बेटा, कौन तू?" न्यू बोल्या, "पापा, तेरा बेटा अर तेरी बेटी।" न्यू बेबे वो चिपट गया कती। ओहो, उनकी तो मर्ज में मर गया था। उनकी मर्ज में तो बावळा हो रहा था। न्यू बोल्या, "बेटा, तम कित थे?" न्यू बोल्या, "पापा, हम जंगल में छोड़ दिए अर हम तो उड़ै पळ के नै अर जे बड़े होके आए सां।" न्यू बोल्या, "ठीक सै भाई।" बोल्या, "पापा, घरां चालियो।" बोल्या, "ना बेटा, घरां मैं ना चालूं, मैं उस डाकण के दर्शन कोनी करूं।" न्यू बोल्या, "ना पापा, चालणा पड़ेगा, चाल तू।" हाँ, गाम भी इकट्ठा हो रहा है। गाम इकट्ठा हो रहा सै। तो बेबे वो आए, आण की नै बेबे उननै गाम इकट्ठा कर लिया। गाम इकट्ठा करके नै उसकै तो मारे खोसड़े बेबे। वा काढ दी घर तै। काला मुंह करया डाकण। हाँ, काला मुंह करके नै वा तो काढी बाहर। अर बेबे वो जो था वो तो भाज गया। हाँ, इतनी सुण दी है, वो क्या डटा था। फेर वो बाबू, बेटी, बेटा, तीनों रहे। अर उसकै लाग्या फेर कोढ़। और वो, हाँ, डाकण की तो वो उसनै तो फेर मांग मांग खाया अर वो अपणा मौज तै रहे। तो बेबे मांगे मांग के खावेंगे। हाँ, तो बेबे दूसरा ब्याह करवा ले तो दूसरी आ जा तो अपणे बाळक समझ्या करो। हाँ। अर जब थमनै न्यू लाग्या इस बात का थमनै बेरा कि भाई उसका बाळक सै, तो बेबे पहले नाट जाया करो। टाळा कर दे, हाँ। वरना मेरे पति से बाळक नहीं पळेंगे। नहीं पळेंगे। तो बेबे या कोई वा कोनी पहले नाटण में, अर फेर या रे माटी करो हो ना, या फेर थारा आगा आवै सै। हाँ, फेर तो थमनै भगवान इसी करै, अगर थम जिंदगी भर की सात जन्म में याद राखो, इसी करै। सात जन्म में भी कोनी उतरै बदला, और इसी करै थारी गैल। तो बेबे इसा काम ना करया करो ना। जवानी है ना, या दो दिन की है, या ढळ भी जावैगी, कदे जो मन आई है ना, तो जावैगी, फेर बेरा लाग जाएगा हरामजादियां नै। और फेर नहीं पाळने तो पहले नाट जा। हाँ। उसनै के फेर बणाए थे, वो तो पहले थे। और खोल करी थी। तो बेबे जुल्म ना कमाओ, फेर पहले नाट जाया करो, अगला चाहे क्यूकर रहो। अर बालकां ने भी बेबे अपनी माँ समझ के रहना चाहिए। कई बालक भी इसा कर दे, कुछ देखे के राजी ना। हाँ, बालक भी बेबे, बालक भी समझो। हाँ, बालक ना, बालक भी ना करो न्यू। ना, बालक हैं इतना तो बेबे, चलो न्यू कहा जाएगा भाई, कोई ना समझ, समझा पाछे तो अपनी माँ समझ। माँ समझो भाई उसने भी, और वो अपने बेटा बेटी समझो। कई जगह वे शिकायत आई है, आके मन्ने माँ नहीं कहंदे, मन्ने ससुराल नहीं बोलदे, तो वे वो बड़े होया पाछा बालकां की भी गलती है। हाँ, वा गलती सै। हाँ, माँ कहना चाहिए, माँ वा अपनी माँ समझो बेबे उन, और वा अपने बेटे समझो। हाँ, जब काम चाले। जब काम चाले। राम राम। राम राम।